कहे बोल दर्द के अर जख्म करद के, हुक्म मर्द के आड़ै आवण का आवण का कोन्या। कहे बोल दर्द के, जख्म करद के, हुक्म मर्द के आड़ै आवण का कोन्या। डिगावे क्यों सती बीर का ध्यान, मैं देखती नहीं मर्द की शान। ये तो गावै सै न्यू, मैं नहीं देखती गैर मर्द की शान। हाँ, ये न्यू कहे जी, जच रहा सती बीर का ध्यान। हाँ। देखती वा नहीं मर्द की शान। उसकी सखी कहे ना। डिगावे क्यों सती बीर का ध्यान, मैं देखती नहीं मर्द की शान। अच्छा। क्योंकि ज्यान बिराणी और सहम में जाणी, देखे सब कै यो पाणी बावळे थ्यावण का कोन्या। कहे बोल दर्द के, जख्म करद के, हुक्म मर्द के आड़ै आवण का कोन्या। जले क्यों नीत बदी में धरे, अर तेरी ते नजर चौगरदे फिरे। क्यों करे लड़ाई, हो लांबी राही। क्यों करे सै अंगाई? क्यों करे सै अंगाई, हो लांबी राही, अरे बखत लड़ाई ठावण का कोन्या। तेरी ना एक सुणूंगी, गाळी 100 बकूं एक गिणूंगी, अर बणूंगी झाड़ गले का, इस तला पे खड़े का, देखे खोज जले का पावण का कोन्या। लख्मीचंद ज्ञान की बात, गुरु पे तू सीख्या कर दिन रात, अर रट्या कर मात भवानी, ना रहेगा अज्ञानी, अर यो काम आसानी बावळे गावण का गावण का कोन्या। फिर आड़ै वो कहता है जो उसने, आड़ै एक और रागनी है। जाण दे हो राण दे, बस दबी दबाई बात, और के मन की के जाणो, थारी के मर्दां की जात। धाई इन मर्दां के छल नै, मीठे बोलो काटो गल नै। अर राजा नल नै कोड करी थी साड़ी गेल खुभात, एकली नै छोड़ डिगर गया था वो बण में थी आधी रात। जड़ै कैरों बदी करें थे, अर पांचों पांडु भी उड़ै मरे थे। जब द्रौपदी नै नगन करें थे, देखे थी पंचात, फिर भी बण में साथ गई रही खा के नै फल पात। जी। ना फूहड़ का लाल खिलाणा चाहिए, भूल के ना गैर को घरां नै बुलाणा चाहिए, अर भूल के भी ना मिलाणा चाहिए तेरे जिसे मर्द तै हाथ। श्री रामचंद्र नै त्याग दे गई बण में सीता मात। मैं एक मूंड अनाड़ी पल्ले पड़ गया, तम ठगणी सै साथ। सै मरण नै होरी गोरी, तू अपणी आप बड़ाई करके, अर बूझ किसे नै तू काल तला पे भाजी थी नहीं अंगाई करके। नल मौके पे ठीक संभल गया, जब कलयुग का बखत निकल गया, अर रचा स्वयंबर फिर बर मिल गया, देखे करड़ाई नरमाई करके, अर सोरण के सा गात बणा दिया उस बिशियर नै चतुराई। चतुराई करके। सै मरण नै होरी गोरी, तू अपणी आप बड़ाई करके, बूझ किसे नै काल तला पे तू भाजी के नहीं अंगाई करके। कैरो थे आपा धापी, धर्म सुध चाहवै था इंसाफी, अर महाभारत में वे कैरो पापी देखे मारे के नहीं लड़ाई करके। सुभा के मां ते न्यू ना बोले, वे काढे थे समय समाई करके। समाई करके। आ जाओ जी, बैठो। आ जाओ, आ जाओ। सै मरण नै होरी गोरी, तू अपणी आप बड़ाई करके, अर बूझ किसे नै काल बेहूदी, तू भाजी के नहीं अंगाई करके। लागी कड़वे बोलां ते स्यारण, ताने लगी तू राह चलत्यां के मारण। अर श्री रामचंद्र नै मर्याद के कारण देखे त्यागी थी सिया बुराई करके, ना ते जग में आज कौन जपे है मात जनक की जाई करके। जी। सुंदर तरियां मोह ले हंस के, अर ये डंकणी बिल में बड़ ज्या डस के। इन बीरां के मोह में फंस के मरगे लोग थकाई करके, अर कह लख्मीचंद कौन भले सुखी होया भाई बीरां की गेल भलाई करके। सै मरण नै होरी गोरी, तू अपणी आप बड़ाई करके, अर बूझ किसे नै काल तला पे तू भाजी थी के नहीं अंगाई करके। इसकी चौथी कली एक ढाल और भी कहा करें। ये दो दिन के दर्शन मेले, न्यूए उड़ जाएंगे हंस अकेले। अच्छा, अच्छा। और जितने लख्मीचंद के चेले, अच्छा। सांझ सो ज्या काख निवाई करके। अच्छा। काल तला पे बूझ बेहूदी भाजी नहीं के। तो मैं बजाना गया था। चंदनलाल जी हुए जो पंडित जी के चेले। और फिर चंदनलाल जी के चेले हैं दो, लक्ष्मण सिंह और करण सिंह। उनके पास जा रहा था, वो बोले, बोल्या, एक दिन 5-6 घंटे के आसपास चाल गया सांग। अर वह सारे साजिंदे थक रहे थे। उनका तो न्यू होई एक लाख थोड़ी कमर सीधी करण का मौका ही मिले। चौपाड़ में आके बैठे थे इतने, वहाँ जो सांग करवा रहे थे वहाँ आगे कमेटी। बोला, "पंडित जी, जब तक आपकी सेवा ही करते रह गए हम तो, इब सुणवा दे ना तेरे चेल्यां की एक दो बात।" और बोला, "जुणसे कान लखाओ वो दड़ मार जा।" तो बोला, "उड़े या न्यू बणाई बात, अगर ये" आपने धोरे तै बणा के फिट कर दी। हाँ, मतलब उड़े पंडित जी ने बणाई उस टाइम पे। अच्छा, अच्छा। बोला, उनके दिमाग में घूम रही थी कि या चौथी कली उसकी बणी नहीं थी, क्यूकर के थी। जब ये चौथी कली दूसरे ढाल न्यू भी बणाई आड़े। चलो। देखो भाई, क्या कहा जा सकता है। हाँ जी। वो तो भाई उस वाली बात से समंदर है। हाँ भाई, कवि हैं, वो गाने बजाने का काम करें हो रहे। लेकिन जितना हमने जाना है ना, मेरे धोरे ये खासियत है कि मन्ने ना तो किताबों में तो बहुत कम देख्या। किताब तो दो है मेरे पास पंडित जी की, लेकिन किताबों में बहुत कम देख्या। बचपन में जो मैंने बताया था आपको, एक जांटी की हमारे गांव में सुनार की थी। हाँ जी। और उसने तुल्य जानता था, उनके पड़ोस की थी। और उसके पंडित जी के जो है ना, सांग के सांग याद थी। और म्हारी जब छोटी सी उम्र थी, बहुत थोड़ी उम्र, यानी ज्यादा से ज्यादा होंगे मेरे ख्याल में 10-15 साल के होंगे। जी। तो उसका एक ऊँट लग गया था पीतसरा। और ऊँ उसका फूफा भी लग गया था, पहले वो ब्याह था जांटी। और वो जो है ना, पंडित जी का फैन था। जी। और सुनार का काम था, सुनार का टूम बनाया करता। और वो टूम घड़ते घड़ते जब उसका कोई बात याद आमती ना, रह जाती, जब वो अड्डे में छोड़ के ना भाज लेता। और गाल मान के रुक्का मारता, "ए सरूपी," उसका नाम था सरूपी। हाँ जी। तो वा भीतर तै बोलती, "हाँ फूफा।" "ए आड़ै ओ कुलछणा के कह गया था, बताइए वहाँ।" वो था मजाकिया भी, पर फैन था पंडित जी का। हाँ जी। तो वा बताया करती, जब मैं जो है ना बालक था, हम उड़े खेल्या करते उनके बालकां में। म्हारा उनके दादा हर का भी मेल था, हमारे बाप हर का, दादा हर का। हाँ जी। तो म्हारा इब भी उनसे मेल है। तो उनके जो है ना, मैं, हमारे उसका वो देवर खोल्या करते, बस फिर मन्ने शौक था पंडित जी की बातां का, फिर मैं उसते लाग गया सुणन। और ये परमात्मा की कृपा थी कि जो सुण्या ना, वो दोबारा पूछण की आवश्यकता नहीं पड़ी। हाँ, गेले कंठ होता चला गया। गेले जो है ना, टैप होता चलेगा। जो कोई इस वीडियो में वीडियो है ना, हाँ जी, हाँ जी। न्यू बस परमात्मा की असीम कृपा थी। और उस समय में तो इब तो बुढ़ापा आ गया भाई, बहुत उम्र होगी, इब तो याददाश्त कमजोर होगी कति, भूल भी जाते हैं। लेकिन उस समय में ऐसा था मैं कि आधी रात ने ठा के पूछ लेते थे, आधी रात ने बता दिया। और आदमी जो है ना, बैठकां में मेरे को बुला बुला कर न्यू पूछा करते, "भाई सुनाइए बेटा, सुनाइए बेटा, उड़े सुना पंडित जी की बात, उड़े सुना।" तो मेरे को भी सुनाने का शौक हो गया था। तो इस प्रकार जो है ना, एक बार तुल्य से म्हारी बातचीत हो रही थी किसी बारे में, कहे लख्मीचंद हृदय में बसती शांति और समाई। समाई। झट हाथ जोड़ के लड़की ने नाड़ झुकाई। तो हम सीधी भाषा में शांति कहां, लेकिन ये शांति है। तो मैं बोला, "पंडित जी, शांति नहीं।" बोले, "और?" मैं कहा, "शांति।" तो रघुवीर जो थे, वो हमारे साथी थे भाई। हाँ जी, परावरिया जी। परावरिया, क्योंकि उनका हमारा साथ तो बहुत लंबा चला। हाँ जी। तो एकदम छोह में आ गया, छोह गुस्सैले थे बड़े, तुलेराम जी। हाँ जी, हाँ जी। न्यू बताओ। हाँ, बोले, "ऐसे कैसे है?" फिर वो पंडित जी बोल पड़े, बोले, "भाई, देख, तू कहे सो वो बात तो है नहीं।" फिर वो बोले, "तन्ने की धोरै सुनी थी?" मैं बोला, "जी, मन्ने थारे गांव की एक सरूपी सै, सुनारां की, और वो म्हारे गांव में ब्याह रखी, उस धोरै सुनी।" फट दे ही बोला, "वो जिसका बालक ना होए, उसका बच्चे ना होए।" पहले ब्याही थी, वो खसम मर गया था, फिर देवर को पाला, जवान करे और उसका लत्ता ओढ़्या और छह फुटा जवान बनाया, डट्या और फौज में लगाया। फौज में साथ रही, लेकिन भगवान ने कोई संतान ना दी भाई, उनके भाग्य में ना थी। जी। लेकिन इतनी जानकार थी, गायक जो थी ना, आज ये गायक सिर मारे, वो पंडित जी की जब न्यू कहते ना, "भाभी गा के सुना एक, पंडित जी क्यूकर गाया करते।" और डोली भी गेर दिए। हाँ। तो वो गामती ना, जब पंडित जी बन जाया करती। ऐसे मीठे सुर तै धुर ले जाती उस बात ने। जी। तो तुल्ले ने जब मान ली, भाई, तेरी बात सही है, फिर रघुवीर जी बोले, "भाई, मैं इसकी बात सही है ना हो और की ना हो, लेकिन हमारे शास्त्रों में इसको शांति नहीं कहते। हाँ, वो शांति है जी। शांति कहते हैं। क्योंकि सा लागेगा, स के जो सै ना आ का डंडा लागेगा। हाँ। जब शांति बनेगी। आयो, ये तो बिगड़ के म्हारे उसमें जुड़ रहा है। हमारी भाषा बिगड़ी हुई है ना। हाँ जी। इस प्रकार से जो है ना। जी। फिर तुल्यकार म्हारा काफी, फिर तुल्य मेरे से बहुत बात पूछा करते। और बड़ा प्रेम होया। वो है तो रघुवीर जी की वजह से। क्योंकि उन्होंने न्यू मान लिया, जान लिया कि भाई इनकी साथ आवे है, इनके साथ रहे। हम उड़ै जा भी करते उसके पास गांव में, जब ये जाटी, तो हम अर पंडित जी दोनों साथ जाया करते। तो इस प्रकार से जो है ना, म्हारा तुल्य का काफी संपर्क रहा। और फिर विष्णु से भी ठीक चली बात, चलती है, वैसे मिलती। पहले तो मैं चला जाया करता, लेकिन ये बड्डा होने की वजह से सांग में नहीं जाता। हाँ, फर्क सै जी इससे। हाँ, ये उम्र नहीं रही, फिर पैदल चल्या नहीं जा। और साइकिल चलावां तो जब ऊक चूक लागी, पड़ गए तो किते टूटेंगे। इसलिए फिर मैं हूँ, किसी ने न्यू कहा, "अरे बैठा के ले चलिए," तो क्या फायदा, न्यू कहेंगे, "इस बूढ़े की अकल खराब हो रही है, भी सांग देखण ना डटता।" क्योंकि इनको ज्ञान तो है नहीं। तो इसलिए अपना आराम से, फिर याद बात सै जितनी तकरीबन जो हाँ जी, हाँ जी। बढ़िया बातें हैं पंडित जी की, वो याद है।